जम्मू च आयोजित उत्तरी जोन दे निवेशकें दे सम्मेलन च जम्मू च निवेश गी लेइयै चर्चा कीती गेई। एह्दे च हिस्सा लैने आह्ले उद्योगपतियें ते कारोबारियें जित्थै जम्मू कश्मीर दी औद्योगिक पालिसी उप्पर चर्चा कीती, उत्थै गै निवेश गी लेइयै बी खासी रुचि दस्सी ऐ। केंद्रीय राज्यमंत्री अर्जुन मेघवाल होरें इस सम्मेलन च चेचे परौह्ने दे तौर पर मौजूद रेह्, जिनें एह्दे च हिस्सा लैने आह्ले देश भर थमां आए करीब 350 उद्योगपतियें दे कन्नै गल्लबात कीती। सांसद जुगल किशोर शर्मा ते बीजेपी दे प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना बी इस सम्मेलन च खास तौरा पर मौजूद रेह्। उद्योग भारती के द्वारा जम्मू में इन्वेस्टमेंट मीट, जिसको इन्वेस्टर्स कॉन्फ्रेंस कह दीजिए, इन्वेस्टर्स मीट कह दीजिए, ये नॉर्थ जोन की है। और इतनी बड़ी मात्रा में उद्योगपति भी या भावी एंटरप्रेन्योर भी आए हैं। जम्मू कश्मीर की एक इंडस्ट्रियल पॉलिसी है, उसका भी अध्ययन करेंगे, कर रहे हैं लोग, इन्वेस्टमेंट करने में रुचि दिखा रहे हैं। फिर डिफेंस इक्विपमेंट में भी काफ़ी लोग रुचि दिखा रहे हैं। पीएलआई एक अलग एरिया है, प्रोडक्शन लिंक्ड इंसेंटिव, उसमें भी लोग रुचि दिखा रहे हैं। और मैंने देखा है कि काफ़ी बड़े बड़े ग्रुप भी जम्मू में ज़मीन ले रहे हैं, अपना इन्वेस्टमेंट कर रहे हैं। तो इस आज की इस वर्कशॉप से, ये सेमिनार से, सिंपोजियम से, कॉन्फ्रेंस से जम्मू में इन्वेस्टमेंट करने का अच्छा वातावरण बनेगा। कटरा दमेल रस्ते पर अज्ज पेश आए इक सिड़क हादसे च इक महिला दी मौत होई गेई। माता वैष्णो देवी जी दी यात्रा थमां बापस परतोआ करदे श्रद्धालुएं दी कार ड्राइवरै पासेआ बेकाबू होइयै चानचक्क हादसे दा शकार होई गेई, जिस च इक महिला दी मौत होई गेई, जिसलै कि चार होर दूए यात्रु जख्मी होई गे न। इस हादसे दी खबर थ्होंदे गै लोकें पुलसा दी मदद कन्नै हादसे दा शकार होए सभनें लोकें गी लाज गितै कटरा दे अस्पताल पुजाया, जित्थै डाक्टरें महिला गी मरे दा दस्सेआ ऐ। उत्थै गै हादसे च जख्मी लोकें गी इलाज देने दे बाद जम्मू जीएमसी रैफर करी दित्ता गेआ ऐ। उधमपुर जिले दी तसील रामनगर दी पंचैत रांग च लोकें बिजली मैह्कमे दी बिजली दी पड़ी दियें तारें गी बदलने दी मंग कीती ऐ। मकामी लोकें दे मताबक पंचैत रांग दे वार्ड नंबर 6 च बिजली दी पड़ी दियें तारें दे त्रुट्टने करी त्र'ऊं कुत्तें दी मौत होई गेई ऐ। इ'नें लोकें गलाया जे नेह् च लोकें दी जान उप्पर बी खतरा बने दा ऐ। इस गितै तौले शा तौले इ'नें तारें गी बदलियै नमियां तारां इत्थै लाइयां जान। एह् परेशानी सारें कोला बड्डी पता केह् होआ दी ऐ? जेह्की तार, जेह्की 3 दिन होई गे लाइन त्रुटदे, 3 दिन गै होई गे लाइनमैन इसी गंढदे। एह् इक दिन बी जेल्लै जंदा तां ओह्दे बाद फ्ही त्रुट्टी जंदी। त्रुटदी पता निं किस बजह कारण ऐ। डिपार्टमैंट कन्नै असें बड़ी बारी जाइयै दित्ता उ'नेंगी। उ'नें कोई बी आखेआ, उ'नें एह् आखेआ, उत्थै कल जेल्लै जेह्का हादसा होएआ, कुत्ते मरे, ओह् पता निं दिक्खा दे जां कोई बंदा मरना इत्थै, बंदे मरने आस्तै बलगा दे तां फ्ही करना एह् कम्म। एह्दा कोई पता निं ऐ। एह्दे कन्नै गै साढ़ा ओह् मोड़ा गुट्ठी जेह्का आंगनबाड़ी सैंटर बी ऐ, 10 मीटर दा रस्ता ओह्दे कोल। अस डिपार्टमैंट कन्नै अग्गें इ'यै अपील करना चाह्न्ने, जल्दी कोला जल्दी जेह्की एह् तार स्हेई लाई जा। इत्थै बिजली दी इक बड़ी बड्डी परेशानी ऐ, जेह्दे कन्नै दो तिन्न बारी असें एह् जोड़ियां न तारां, तिन्न बारी डिग्गी जान। होर ओह्दे बाद कुत्ते आए न कल सवेरै कोई 10 बजे, ओह्दे कन्नै तिन्नों दी डैथ होई गेई ऐ इत्थै। बाकी इत्थै इक आंगनबाड़ी सैंटर ऐ, कोई 100-200 मीटर दूर ऐ। होर बच्चे आंदे न, रस्ता ऐ, इक मंदर ऐ इत्थै। होर एह् किन्नी बारी एह् बरीक बरीक तारां जेह्कियां जोड़ियां न असें, हर बारी कन्नै होई जंदा ऐ, अस संजोग करियै कम्म करने न। बाकी इक बंदा इत्थै उप्परा दा लाए दा, ओह् आंदा, बाकी कोई बंदा निं लभदा इत्थै। बाकी एह् तिन्न, चार, पंज, सत्त घर न जेह्के बिल्कुल जीरो बिजली ऐ इत्थै। असेंगी कोई इसदी कोई किन्नी बारी कंप्लेन कीती ऐ असें कि इ'यां इ'यां मतलब ऐ, खंभे चेंज करो, तार चेंज करो, कुसै साढ़ी सुनाई निं कीती ऐ। और जित्थै तार लग्गी दी ऐ, आने जाने दा थुआढ़ा रस्ता बी ऐ? बिल्कुल, सारा स्कूल दे बच्चे आंदे न, आंगनबाड़ी दे बच्चे आंदे न, मास्टर टीचर सारे इ'यै आंदे न। बाकी किन्ने घर न इत्थै सारे, और इत्थै एह् रैंह्दे न बशीर होंदे बक्करवाल जेह्के, इं'दा किन्ना माल सारा इत्थै चरदा रैंह्दा ऐ। परेशानी असें एह् ऐ, तार त्रुट्टी दी, तार दे थल्ले दा रस्ता बी चलदा ऐ, बच्चे औंदे आंगनबाड़ी वास्तै, माल जंदा ऐ, जमीन ऐ, जमीन दे बिच केईं बारी कनक बड्ढने गी लोक जंदे, जमीन हलने गी जंदे, बाह्ने गी जंदे, तार त्रुट्टी दी, कुसै मौके बी हादसा होई सकदा ऐ। किन्नी बारी एह् तार टुट्टी ऐ? तार एह् त्रै बारी त्रुट्टी गेई, त्रै बारी इत्थूं लोकल बंदे गंढी ऐ तार। और कल केह् हादसा पेश आया इत्थै? कल 10 बजे इत्थै तार त्रुट्टी, जिस मौके कुत्ते त्रै मर गे बेचारे इत्थै। अच्छा, ते उस मौके साढ़ा माल बी, 300-400 माल बी इद्धर ही था। अच्छा, ते थोह्ड़ा पिच्छुआं मुंडा आया दौड़दा, मुंडा लगा आखना, "तार त्रुट्टी दी ऐ, माल पिच्छे फेरो।" असें माल 2 मिंट पिच्छे फेरेआ, तां कुत्ते आई गे, कुत्ते इत्थै मर गे। हून की चांह्दे की ओ तुस? चांह्दे एही अस कि एह् तार नमीं होनी चाहिदी। एह् तार परानी ऐ, बार-बार गंढने कन्नै निं चलदी ऐ। जम्मू जिले दे आर एस पुरा च चला करदे इट्टें दे भट्ठें गी लेइयै मकामी लोकें च मता रोह् ऐ। मकामी लोकें दी मनचै तां इत्थै चला करदे इट्टें दे भट्ठें थमां निकलने आह्ला धुआं बमारियें दी बजह बना करदा ऐ। जरीले धुएं दे कारण इत्थै हून लोकें दा गुजर बसर करना बी मुश्कल होई गेआ ऐ। आर एस पुरा च लमसम 15 थमां ज्यादा भट्ठे चला करदे न। कन्नै गै उ'नें गलाया जे इस प्रदूषण दी बजह कन्नै उंदियें फसलें ते सब्जियें गी बी नुकसान पुज्जा करदा ऐ। मकामी लोकें सरकार गी मंग कीती ऐ जे इ'नें भट्ठें गी जां ते बैन कीता जा जां फ्ही उ'नेंगी एह्दा चा निकलने आह्ले धुएं शा छुटकारा दुआने गितै कोई रस्ता तुप्पेआ जा। मैं कामरेड कुलबीर सिंह, पिंड कोठे बरकत सिंह। एह् जेह्ड़े साढ़े आले दुआले कम से कम 15-16 भट्ठे ने, जेह्दा कि साढ़े ते बहुत बड़ा बुरा असर पैंदा ऐ। जेह्ड़ा एह्दा धुआं उठदा ऐ, अगर कोई बाह्र सोए, सवेरे ओह् चादरां ते आके देख सकदे ओ तुसीं किन्ना ओह् पै जंदा जेह्ड़ा काला जेहा। ते असीं किसान लोक आं, सारा दिन खेती दा कम्म करने आं और एह्दा जेह्ड़ा साढ़े ते बड़ा बड्डा इफैक्ट पै रेहा। बमारियां हो रहियां ने लोकां नूं, होर दमें शमें दा बहुत सारा नुकसान ऐ। ते असीं एह् गौरमैंट अग्गें एह् गल्ल करना चाह्न्ने आं कि सरकार जेह्ड़ी ऐ इन्हां भट्ठियां ते बैन लाए जां अग्गें दा सलूशन कड्ढे कोई कि एह् जेह्ड़ा धुआं ऐ, एह् पलूशन जेह्ड़ा, इन्नू बंद कर, कंट्रोल करने दी कोशिश करे। जेह्ड़े लोक भट्ठियां दे कम्म करदे, अदरवाइज असीं लोक आं जेह्ड़े भट्ठियां दे कम्म नहीं करदे, असीं किसानी करने आं, लेकिन साढ़े बी टीबी दा बहुत बड्डा असर हो रेहा लोकां दे और एह् बमारी फैल रही ऐ। और मैं सरकार नूं चेतावनी देना चाह्न्ना इस गल्ल दी कि सरकार जेह्ड़ी ऐ इस भट्ठियां दे बैन लाए जां इन्हां कोई हल कड्ढे, अदरवाइज साढ़ा जेह्ड़ा इलाका मैक्सिमम बमारियां दी जद च आ जाएगा। और बड़ा बड्डा साढ़े वास्ते अजकल इलाज बड़ा मैंह्गा ऐ, इन्ने साढ़े किसान लोक जेह्ड़े पैसा नहीं खर्च सकदे, ते इस करके सरकार जेह्ड़ी ऐ ते फटाफट कोई ना कोई कोशिश करके इन्हां नूं बैन करन दी कोशिश करे। साढ़ी इस पंचैत आखरी तक दे बिच कम से कम नौ भट्ठे न। चारों तरफ भट्ठे जेह्ड़े न, उं'दा धुआं जेह्ड़ा उप्पर निकलदा, सारा ओह्दे कन्नै धुआं जेह्ड़ा किश इत्थें चल रेहा, कुछ थल्ले गी औंदा। कुछ लोक, बच्चे और आदमी काफी जेह्ड़े इस बमारी दे शकार हो रहे न इत्थें। इसी वास्ते अस इ'यै आखने कि सरकार गी बी और भट्ठे आह्लें बी कि इं'दियां चिमनियां जेह्ड़ियां कम से कम 10-15 फुट उच्चियां होर बनान, ताकि धुआं उप्पर अग्गें जाइयै निकलै। अगर ऐसा रेहा ते बहुत दुनिया बमार हो जाएगी। बहुत लोक जेह्ड़े न ऐसे, कोई खांसी, केइयें जुकाम, केईं लोक ते अक्खर तो बी अन्ने हो रहे न। ठीक ऐ, इसी बजह कन्नै साढ़ी इ'यै मेहरबानी ऐ कि उच्चे करन, क्योंकि इतने बड़े भट्ठे इस पंचैत च चलना बड़ा मुश्किल ऐ। अस इ'यै तुं'दे अग्गें प्रार्थना करने आं, मीडिया दा अस आभारी आं कि तुस लोक औंदे ओ, लोकें दी इक इक गल्ल जेह्ड़ी अग्गें पहुंचांदे ओ, नेईं ते कोई निं पुछदा इत्थै। मनुक्खें दी मित्तर गलाए जाने आह्ली कताबें गी समर्पित दिन अज्ज पूरी दुनिया च मनाया जा करदा ऐ। वर्ल्ड बुक डे उप्पर अज्ज लोक अपने इ'नें मित्तरें कन्नै रूबरू होइयै अपने ज्ञान गी बधा करदे न। गल्ल करचै जेकर जम्मू दी, तां इत्थै रणवीर सिंह लाइब्रेरी च हर साल दी चाल्ली अज्ज बी कताबें दे शौकीनें दा औना जाना लग्गे दा रेहा। इत्थै लाई गेदी कताबें दी नमैश दा उद्घाटन डिप्टी डायरैक्टर लाइब्रेरी धर्मपाल होरें कीता, जिस च हिंदी, उर्दू, डोगरी ते पंजाबी सनै केई होर दूइयें भाशाएं गी नमीं परानियें कताबें दे अलावा 17मीं ते 18मीं सदी च प्रकाशत कीती गेदी राजतरंगिणी दा संस्कृत थमां अंग्रेजी च अनुवाद कीते गेदे संस्करण च लोकें खास दिलचस्पी दस्सी ऐ। आज अपना जो बुक्स हैं, जो हमारे कलेक्शंस हैं, जो बुक्स की डिफरेंट लैंग्वेज में, हिंदी, उर्दू, डोगरी और कुछ एल्बम्स भी हैं। तो ये हम अपना ट्रेजर जो हमारे जो यंगर जनरेशन है उनके लिए प्रिजर्व करके रखा, उनको दिखाने के लिए ये कलेक्शन जो है वो देखें और उनका इंटरेस्ट बने इधर रीडिंग हैबिट्स के लिए। ये हमारी कोई 79,000 के करीब हमारी बुक्स हैं डिफरेंट लैंग्वेजेस में, जिसमें इसी साल हमने कोई 30,000 की एक और कोई 71 लैक्स की एक बुक्स खरीदी हुई हैं लास्ट ईयर में। तो काफ़ी अच्छी कलेक्शन है। हम इसको रिजुविनेट करते रहते हैं लाइब्रेरी को। हर साल लोकल ऑथर्स की और कॉम्पिटिटिव एग्ज़ाम की बुक्स जो है हम खरीदते हैं। जैसे जो डिमांड्स आती हैं डिफरेंट हमारी पब्लिक लाइब्रेरी, 59 हमारी लाइब्रेरीज़ हैं जम्मू डिवीज़न में, तो जो डिमांड बच्चों की आती है उसको ध्यान में रखते हुए हम ये बुक्स परचेज़ करते हैं। जो मेन मोटिव था हमारा ऑर्गेनाइज़ करने का, यही था कि हम अपने रीडर्स को और लोकल पब्लिक को जो अपनी कलेक्शन से रूबरू करा सकें। और आज जो इस साल का थीम था, 2023 का जो वर्ल्ड बुक का थीम था, वो यही था कि हमारी इंडिजीनियस लैंग्वेजेस बुक्स हैं, उनको डिस्प्ले किया जाए, जहाँ उनको हम अपनी पब्लिक तक पहुँचा पाएँ। तो जैसे कि आप जानते हैं, रणबीर लाइब्रेरी और हमारा जो डिपार्टमेंट है, वो परचेज़ करता है, प्रमोट करता है लोकल ऑथर्स को। उनकी बुक्स हर साल परचेज़ होती है लोकल लैंग्वेज की, जैसे उर्दू हो गई, पंजाबी हो गई, डोगरी हो गई, पर्शियन लैंग्वेज की जैसे रेयर बुक्स हैं, वो भी अवेलेबल हैं, वो डिस्प्ले भी की गई हैं। और रेयर बुक्स में एल्बम्स जो हैं, धर्मपुर वेडिंग एल्बम्स हो गई, वो सारा कुछ आज हमने डिस्प्ले किया और बच्चों ने भी अच्छे से वो डिस्प्ले हमें, काफ़ी अच्छा फुटफॉल रहा इस आज के जो प्रोग्राम है, उन्होंने काफ़ी अच्छे से देखा, पूछा हमें कि कौन कौन सी बुक्स आपने डिस्प्ले की हुई हैं। खराब मौसम करसानें दी कनका दी फसल उप्पर भारी पवा करदा ऐ। बरखा ते तेज ब्हाऽ दे कारण कनका दी फसला गी मता नुकसान पुज्जेआ ऐ, जिस करी करसानें दी मेहनत उप्पर पानी फिरी गेआ ऐ। कनका दी फसला गी होए नुकसान थमां परेशान जिला सांबा दे मढ़ ब्लाक दे रामगढ़ दे करसानें हून सरकार गी मदद दी गुहार लाई ऐ। करसानें दी कनका दी फसलै उप्पर इक बारी परतियै मौसम दी मार पेई गेई ऐ। मौसम दी इस मार ने करसानें दा लक्क भन्नियै रक्खी दित्ता ऐ। मंग्हाई दी मार झेला करदे करसानें उप्पर पेदी मौसम दी दोह्री मार गी करसान हून सैह्न नेईं करी पा करदे न। करसानें दे मताबक उं'दे 6 म्हीने दी कड़ी मेह्नत उप्पर मौसम ने पानी फेरी दित्ता ऐ। मौसम ने उं'दे हत्थें थमां रुट्टी दा ग्राह् बी खुस्सी लैता ऐ। गल्ल ही छड्डो, बारिश दी कनक रेही बिल्कुल निं। अग्गें दिक्खो तुस जित्थै खड़े ओ, इत्थै दिक्खो, एह् जी कनक कि'न्नै लैनी ऐ? कोई मतलब बपारी बी निं इस पैली नूं चुक्क रेहा, कनक बिल्कुल मर गई ऐ। इस करके इस कनक नूं कोई ठाल निं। असीं की करिए, साडा ते खर्चा बी निं पूरा हो रेहा। ये आप देख रहे हैं, फसलें देख लो, बिल्कुल ज़मीन के साथ मिल गई हैं और दोबारा वो वही बल्लियाँ जो हैं, वही दाने फूट करके दोबारा पेड़ बन गए। तो उसमें गेहूं का तो नामो निशान है नहीं, अगर है भी तो दाने बिल्कुल मरे हुए हैं, ये किसी काम के नहीं हैं। ये तो पशुओं के चारे के लिए भी काम आने वाले नहीं हैं और ना ही इनको कोई खरीदेगा। ये तो बहुत मुश्किल है किसानों तो दाना बस जो गेहूं है, बिल्कुल उसकी बिछाई हो गई है ज़मीन के साथ में। तो जो कणक है वो बिल्कुल नहीं है, उसका बीज बिल्कुल मर गया है। और उसमें क्या निकलेगा? मुझे नहीं लगता कि 20% भी उसका जो दान है उससे निकले। जमीना उप्पर बिछी दी कनका दी फसल ने करसानें दी मुश्कलां बधाई दित्तियां, जित्थै करसानें गी हून परिवार दा ढिड्ड पालने दी चैंता सता करदी ऐ, उत्थै गै फसल लाने गितै बैंक थमां लैता गेदा कर्ज चुकाने दा बी डर सता करदा ऐ। लोग ये जो केसीसी ले रखे हैं, लोगों ने केसीसी भी रोटेट करवाने या उसका सूद जो है देना है और वैसे अपना परिवार भी चलाना है और बड़ी मुश्किल है लोगों के लिए। केसीसी लेके रखा हुआ है, उसके लिए बैंक वालों ने सूद भी मांगना है और पैसे भी उनको टाइम पे टाइम चाहिए, लेकिन हम कहाँ से देंगे ये पैसे और सूद? तो इसके लिए हमें सरकार को इस ओर ध्यान देना सरकार को ये बताना चाहते हैं कि किसानों को बहुत ज़्यादा नुकसान हो रहा है, तो इसके लिए सरकार किसानों के बारे में सोचे। कनका दी फसल गुआई चुके इ'नें करसानें सरकार थमां उं'दे नुकसान दा जायजा लैने ते उं'दी फसल दे नुकसान दी तौले भरपाई करने दी मंग कीती ऐ। इस करके मैं बेनती करना कि गौरमैंट जेह्ड़ी साढ़े इत्थै साढ़ा नुकसान ऐ, एह्दा सानूं मुआवजा दित्ता जावे, तां कि असीं कुछ ना कुछ करिए। हून एह् कनक जेह्ड़ी डिग्गी, जित्थै असीं खड़े आं, तुसीं देखदे पे ओ, इत्थै एह् कनक नूं कि'न्नै चुक्कनी ऐ? कोई दाना बिल्कुल मर गेआ, कोई दाना किसे नूं देन जोगा नहीं रेहा। सरकार से दरख्वास्त है कि वो ये एग्रीकल्चर डिपार्टमेंट को, जो भी कंसर्न डिपार्टमेंट हैं, वो आकर के सर्वे करें इलाके में और जो भी है लोगों का कोई कंपनसेशन के बारे में सोचें। दिना रातीं मेहनत करियै नाज पैदा करने आह्ले करसानें दा आरोप ऐ जे सियासी पार्टियां दे नेता चुनांऽ दे दौरान उं'दा वोट हासल करने गितै केई लारे दिंदे न, लेकिन मुसीबत दे बेल्लै कोई बी अग्गें नेईं औंदा ऐ। जेह्ड़ी डिग्गी, जित्थै असीं खड़े आं, तुसीं देखदे पे ओ, इत्थै एह् कनक नूं कि'न्नै चुक्कनी ऐ? कोई दाना बिल्कुल मर गेआ। फसल दी तबाही थमां परेशान करसानें दी नजरां हून सरकार उप्पर गै टिकी दियां न। दिक्खना एह् होग जे सभनें दे ढिड्डै दी अग्ग स्हालने आह्ले करसान ते उसदे परिवार दा ढिड्ड भरने गितै सरकार हून केह् कदम चुकदी ऐ। रामगढ़ थमां वीडियो जर्नलिस्ट गुरदास दे कन्नै अश्वनी चंदेल दी रिपोर्ट। जम्मू च अज्ज स्वदेशी जागरण मंच पासेआ स्वावलंबी भारत अभियान दी मीटिंग दा आयोजन कीता गेआ। मीटिंग च बेरोजगारी सनै होर दूए संगठनें समाजक ते आर्थिक तौर पर रली मिलियै इत्थुआं दे लोकें गी रोजगार दुआने, सरकारी स्कीमें दे बारे च जानकारी देने ते अपना कारोबार शुरू करने गितै चुक्के जाने आह्ले कदमें पर विचार विमर्श कीता। मीटिंग दी सदारता स्वदेशी जागरण मंच दे अखिल भारतीय सह संगठक सतीश कुमार होरें कीती। यहाँ पर स्वावलंबी भारत अभियान की एक दिन की बैठक चल रही है। ये जम्मू कश्मीर के आर्थिक, सामाजिक और शैक्षिक संगठनों द्वारा शुरू किया गया अभियान है। जम्मू कश्मीर में भी और सारे देश में भी इस समय पर बेरोज़गारी, ये हमारे युवाओं को सबसे अधिक परेशान कर रही है। तो इन सब संगठनों ने, जिनमें स्वदेशी जागरण मंच है, सेवा भारती है, वनवासी कल्याण आश्रम है, लघु उद्योग भारती है, सक्षम है, भारत विकास परिषद है, किसान संघ, मजदूर संघ है, इन सब संगठनों ने मिलकर ये विचार किया है कि क्या हम सामाजिक और आर्थिक स्तर पर मिलजुल के यहाँ के लोगों को रोजगार सृजन में कुछ सहायता कर सकते हैं क्या। उनको सरकारी स्कीम की जानकारियाँ दिलवाना, उनमें एंटरप्रेन्योरशिप का भाव जगाना, उनमें अपना बिजनेस, अपना काम वो कैसे शुरू कर सकते हैं, उनमें आने वाली समस्याओं को कैसे वो हल कर सकते हैं, इसके बारे में उनका प्रबोधन करना, ये सब काम हम स्वावलंबी भारत अभियान में करते हैं। देश भर में ये अभियान चल रहा है, स्वाभाविक है जम्मू कश्मीर में भी चलना चाहिए। इसलिए यहाँ जम्मू कश्मीर में भी आज कार्यकर्ताओं की बैठक हो रही है। हम जम्मू में, कश्मीर में, लद्दाख में, सब जगह अपने कार्यकर्ता जा रहे हैं। सनातन धर्म सभा आर एस पुरा पासेआ अज्ज श्री जगन्नाथ यात्रा दा आयोजन कीता गेआ। एह् यात्रा आर एस पुरा दे देवी द्वारा मंदर थमां शुरू होइयै आर एस पुरा दे मुक्ख बजार ते दलजीत चौक दे कन्नै-कन्नै पुराना पिंड थमां होंदे होई बापस देवी द्वारा मंदर च पुज्जियै मुक्की गेई। श्री जगन्नाथ यात्रा च बीजेपी दे प्रदेश उपाध्यक्ष श्याम लाल चौधरी, आर एस पुरा म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन सतपाल पप्पी ते सनातन धर्म सभा जम्मू कश्मीर दे प्रधान पुरुषोत्तम ददीची सनै होर दूए मन्ने परमन्ने दे लोक बी शामल होए। पुरुषोत्तम ददीची होरें गलाया जे ऐसी शोभा यात्रा थमां धार्मक ते सनातन धर्म दा प्रचार होंदा ऐ ते आपसी भाईचारे गी बढ़ावा थ्होंदा ऐ। यात्रा आर एस पुरा में निकल रही है। इससे पहले पिछले वर्ष भी ऐसी यात्रा निकली थी, ये दूसरा वर्ष है। ये यात्राएं बहुत अच्छी हैं, समाज के अंदर एक नई चेतना आती है। शोभा यात्राएं, रथ यात्राएं, इनके कारण समाज के अंदर एक उत्साह बनता है और समाज के लोग समाज की सेवा के लिए आगे आते हैं। और ये यहाँ के जो आयोजक हैं, संजय जी, विक्रम जी, बाकी सब लोग, उनसे यही अनुरोध है कि ऐसी यात्राएं निकलनी चाहिए। उनका बहुत धन्यवाद है कि आर एस पुरा की जनता को जागरूक किया है। जय श्री राम। भगवान परशुराम जन्मोत्सव दे मौके उप्पर अखनूर ब्राह्मण प्रतिनिधि सभा पासेआ शोभा यात्रा दा आयोजन कीता गेआ। शोभा यात्रा दा शुभारंभ प्राचीन कामेश्वर मंदिर थमां होआ। कामेश्वर मंदिर थमां शुरू होइयै एह् शोभा यात्रा अखनूर कस्बे दे बक्ख-बक्ख बजारें थमां होंदे होई भगवान परशुराम धाम पुज्जियै संपूर्ण होई। इस मौके पर सभा दे प्रधान अशोक कुमार शर्मा होरें गलाया जे हर ब'रे दी चाल्ली इस साल बी सभा पासेआ भगवान परशुराम जन्मोत्सव पर त्रै रोजा कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस बारी शोभा यात्रा निकली ऐ, भगवान अगले बारी जिन्ने सारें गी आशीर्वाद देने, एह्दे कोला दूनी निकलै। और जेह्ड़ा साढ़े बाकी जिन्नियां बी जातां हैन इत्थै, जिन्ने बी धर्म न, सारे साढ़ा साथ दित्ता ऐ। अस सारें गी पूरा पूरा धन्यवाद करने आं पूरी सभा दी तरफा, यूथ दी तरफा में उं'दा सारें दा धन्यवाद करना। और अपने यूथ दा बहुत बहुत दोनें हत्थ जोड़ियै इं'दा शुक्रिया अदा करना कि जेह्ड़ा इन्ना टैम कड्ढियै एह् किश कीता ऐ, एह्दे लेई उं'दा बहुत बहुत धन्यवाद। हुनै दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।